अपो भवन्तु पीतये सूर्यपुत्रस्य शनिश्चराय धनं देहि च मार्मतां मम क्लेशनिरञ्जनं प्रख्यां देवं शुद्धबुद्धिप्रदायिनी श्रीसूर्यपुत्राय व्रजकाय च नमस्कृतम्। ॐ नमो त्र्यम्बकं नीलाञ्जनम् अपो भवन्तु पीतये सूर्यपुत्रस्य शनिश्चराय धनं देहि च मार्मतां मम क्लेशनिरञ्जनं प्रख्यां देवं शुद्धबुद्धिप्रदायिनी श्रीसूर्यपुत्राय व्रजकाय च नमस्कृतम्। ॐ नमो त्र्यम्बकं नीलाञ्जनम् अपो भवन्तु पीतये सूर्यपुत्रस्य शनिश्चराय धनं देहि च मार्मतां मम क्लेशनिरञ्जनं प्रख्यां देवं शुद्धबुद्धिप्रदायिनी श्रीसूर्यपुत्राय व्रजकाय च नमस्कृतम्। ॐ नमो त्र्यम्बकं नीलाञ्जनम् अपो भवन्तु पीतये सूर्यपुत्रस्य शनिश्चराय धनं देहि च मार्मतां मम क्लेशनिरञ्जनं प्रख्यां देवं शुद्धबुद्धिप्रदायिनी श्रीसूर्यपुत्राय व्रजकाय च नमस्कृतम्। ॐ नमो त्र्यम्बकं नीलाञ्जनम् अपो भवन्तु पीतये सूर्यपुत्रस्य शनिश्चराय धनं देहि च मार्मतां मम क्लेशनिरञ्जनं प्रख्यां देवं शुद्धबुद्धिप्रदायिनी श्रीसूर्यपुत्राय व्रजकाय च नमस्कृतम्। ॐ नमो त्र्यम्बकं नीलाञ्जनम् अपो भवन्तु पीतये सूर्यपुत्रस्य शनिश्चराय धनं देहि च मार्मतां मम क्लेशनिरञ्जनं प्रख्यां देवं शुद्धबुद्धिप्रदायिनी श्रीसूर्यपुत्राय व्रजकाय च नमस्कृतम्। ॐ नमो त्र्यम्बकं नीलाञ्जनम् अपो भवन्तु पीतये सूर्यपुत्रस्य शनिश्चराय धनं देहि च मार्मतां मम क्लेशनिरञ्जनं प्रख्यां देवं शुद्धबुद्धिप्रदायिनी श्रीसूर्यपुत्राय व्रजकाय च नमस्कृतम्। ॐ नमो त्र्यम्बकं नीलाञ्जनम् अपो भवन्तु पीतये सूर्यपुत्रस्य शनिश्चराय धनं देहि च मार्मतां मम क्लेशनिरञ्जनं प्रख्यां देवं शुद्धबुद्धिप्रदायिनी श्रीसूर्यपुत्राय व्रजकाय च नमस्कृतम्। ॐ नमो त्र्यम्बकं नीलाञ्जनम्
अपो भवन्तु पीतये सूर्यपुत्रस्य शनिश्चराय धनं देहि च मार्मताम् मम क्लेशनिरञ्जनं प्रख्यां देवं शुद्धबुद्धिप्रदायिनी श्रीसूर्यपुत्राय व्रजकाय च नमस्कृतम्। ॐ नमो त्र्यंबकं नीलाञ्जनम् अपो भवन्तु पीतये सूर्यपुत्रस्य शनिश्चराय धनं देहि च मार्मताम् मम क्लेशनिरञ्जनं प्रख्यां देवं शुद्धबुद्धिप्रदायिनी श्रीसूर्यपुत्राय व्रजकाय च नमस्कृतम्। ॐ नमो त्र्यंबकं नीलाञ्जनम् अपो भवन्तु पीतये सूर्यपुत्रस्य शनिश्चराय धनं देहि च मार्मताम् मम क्लेशनिरञ्जनं प्रख्यां देवं शुद्धबुद्धिप्रदायिनी श्रीसूर्यपुत्राय व्रजकाय च नमस्कृतम्। ॐ नमो त्र्यंबकं नीलाञ्जनम् अपो भवन्तु पीतये सूर्यपुत्रस्य शनिश्चराय धनं देहि च मार्मताम् मम क्लेशनिरञ्जनं प्रख्यां देवं शुद्धबुद्धिप्रदायिनी श्रीसूर्यपुत्राय व्रजकाय च नमस्कृतम्। ॐ नमो त्र्यंबकं नीलाञ्जनम् अपो भवन्तु पीतये सूर्यपुत्रस्य शनिश्चराय धनं देहि च मार्मताम् मम क्लेशनिरञ्जनं प्रख्यां देवं शुद्धबुद्धिप्रदायिनी श्रीसूर्यपुत्राय व्रजकाय च नमस्कृतम्। ॐ नमो त्र्यंबकं नीलाञ्जनम् अपो भवन्तु पीतये सूर्यपुत्रस्य शनिश्चराय धनं देहि च मार्मताम् मम क्लेशनिरञ्जनं प्रख्यां देवं शुद्धबुद्धिप्रदायिनी श्रीसूर्यपुत्राय व्रजकाय च नमस्कृतम्। ॐ नमो त्र्यंबकं नीलाञ्जनम् अपो भवन्तु पीतये सूर्यपुत्रस्य शनिश्चराय धनं देहि च मार्मताम् मम क्लेशनिरञ्जनं प्रख्यां देवं शुद्धबुद्धिप्रदायिनी श्रीसूर्यपुत्राय व्रजकाय च नमस्कृतम्। ॐ नमो त्र्यंबकं नीलाञ्जनम् अपो भवन्तु पीतये सूर्यपुत्रस्य शनिश्चराय धनं देहि च मार्मताम् मम क्लेशनिरञ्जनं प्रख्यां देवं शुद्धबुद्धिप्रदायिनी श्रीसूर्यपुत्राय व्रजकाय च नमस्कृतम्। ॐ नमो त्र्यंबकं नीलाञ्जनम्
अपो भवन्तु पीतये सूर्यपुत्रस्य शनिश्चराय धनं देहि च मार्मताम् मम क्लेशनिरञ्जनं प्रख्यां देवं शुद्धबुद्धिप्रदायिनी श्रीसूर्यपुत्राय व्रजकाय च नमस्कृतम्। ॐ नमो त्र्यम्बकं नीलाञ्जनम् अपो भवन्तु पीतये सूर्यपुत्रस्य शनिश्चराय धनं देहि च मार्मताम् मम क्लेशनिरञ्जनं प्रख्यां देवं शुद्धबुद्धिप्रदायिनी श्रीसूर्यपुत्राय व्रजकाय च नमस्कृतम्। ॐ नमो त्र्यम्बकं नीलाञ्जनम् अपो भवन्तु पीतये सूर्यपुत्रस्य शनिश्चराय धनं देहि च मार्मताम् मम क्लेशनिरञ्जनं प्रख्यां देवं शुद्धबुद्धिप्रदायिनी श्रीसूर्यपुत्राय व्रजकाय च नमस्कृतम्। ॐ नमो त्र्यम्बकं नीलाञ्जनम् अपो भवन्तु पीतये सूर्यपुत्रस्य शनिश्चराय धनं देहि च मार्मताम् मम क्लेशनिरञ्जनं प्रख्यां देवं शुद्धबुद्धिप्रदायिनी श्रीसूर्यपुत्राय व्रजकाय च नमस्कृतम्। ॐ नमो त्र्यम्बकं नीलाञ्जनम् अपो भवन्तु पीतये सूर्यपुत्रस्य शनिश्चराय धनं देहि च मार्मताम् मम क्लेशनिरञ्जनं प्रख्यां देवं शुद्धबुद्धिप्रदायिनी श्रीसूर्यपुत्राय व्रजकाय च नमः।